अभी बहुत बड़ी कृपा है, मुंडा देखने की जरूरत कोनी, सब रे पेरियोड़ा मास्क। आ चीज मैं क्यों बोल रह्यो हूं? क्योंकि हिंदुस्तान पूरो लाइव देख रह्यो है कि लॉकडाउन में भी लोग सोशल डिस्टेंस का पालन करें, सब 1-1 मीटर की छेती ऊं बैठा है। अभी भगवान की कृपा है। सबने कोविड-19 के तहत आपने ये सरकारी नियमों के तहत पूरा पालन किया है, इसलिए मैं समूचे हिंदुस्तान वासियों का बहुत बड़ा आभारी हूं। हाँ। एरो कोरोना गौ भक्तां कने कदी नेड़ो नी आया करे। कई जना कहे ना, मुंडा रे दाटो देणो, कोरोना जावे। खाली मुंडा ने ढके, कांदड़ा उगाड़ा पड़िया, कोरोना दाटो बढ़ जाए। कोरोना तो कठो ही बढ़ सके। ऊना ठंडा पानी करे, बातां करे काली, जे छिंतर बांधणो कोरोना जातो होवे तो मैं बांध दूं पूरी धोली फट राली। हाँ? भाई तो छींतरो बांधणो कोरोना जातो वे तो मैं राली बांध दूं पूरी। एक आगू पूरी कमळ ले रहा है, लो कोरोना ने पूरा दाब दियो। देखो पूरी ब्लैंकेट आ, मेड इन हरियाणा, हैं? जिला चंडीगढ़। अब अर कोरोना मर जे तो कोनी आवे। 10 दिन कोरोना खपगो वे ना, काकूर बार बार भीरो भले। क्यों, कोरोना ने जगह ही कोनी पड़ने री। हाँ। हैं? पत्थर पूज्या हरि मिले, मैं पूजूं पहाड़। हाल तो एर कने काई कोरोना कोनी, पड़ोसी कने कोनी आवे। क्यों, कोरोना ने ठा यूं करियो तो हगळा ने दाब दे। ओ पत्थर पूज्या हरि मिले, मैं पूजूं पहाड़। जे छींतरो बांधणो कोरोना जातो हो तो मैं बांध लूं पूरो 22 सगा रो तिरपाल। हाँ, वो तिरपाल कम नहीं है। इसलिए भगवान की कृपा, जठे जय जयकार वे, बठे कभी कोई रोग दोष नहीं आया करे।